एक आदमी रे कई के धन गम्यो तो नाहेट हुई फरे गों गों। धन नो के भाव लागो कोनी। अब फरते फरते गयो वो 10-15 कोह माथे, आगे को गोंवड़को आयो। बरहाळे रे दन खेतर बायोड़ा मनखों रे आप तर लागी, पाणी पीण नो गुडिया तो कोनी। जेड़े खेत तो कोई वे मती रा पाकोड़ा खाखड़िया। ये देख्यो रे खेत में बड़ा जको एक आध मतीरो खां कई तिर मिटसी आणा। बड़न ढूको खेत में, जेड़े मन में होच्यो खेत के ठा केरो है, धणी के ठा केड़ो है, कोई गळे पड़सी। पछे दीठो रे अपणो घर खावणो, कोई नुकसान तो कई करो कोनी, बीज खुफरे ही रे फिटे करी। और यां करे बड़्यो खेत में। ये मतीरो जोई लायो हकरो। कोई स्याड़ की जोई बैठो। भोंगे खावण ढूको, खेत रो धणी आयो। हाथ में बही लियोड़ी। ये देखते ही भूंडो बोलण ढूको। कौन है? बिगर पूछे खेत में कोकर बड़्यो? थारे बाप रो है कोनी? ये जाणे आदमी कुपात है, कळे करसी। ये के भाई के भूंडो क्यों बोले के? हूँ तो खाली गिर खाई के बीज थारे इती पड़्या। वो के खाई क्यों करके तू? खाई बता के। यां करे ढूको जो खेत रो धणी दो भरे खुफरी में धूड़ नाख दी। का ये कह्यो रे मोटे के, हन्नो नी खावण दे तो काई तू भखावत के धूड़ नाखणे तने की मिली। ओके उठ्यो आप रवानो हुओ तो। घरे गयो वो, माथे 4-6 महीना हुआ, ये खेत आळे रे कोई नाहेट हुई। ऐ फिरे को, फरतो फरतो उरे खेत में गाँव गयो बावड़े रे। आगे गयो, आपने भूख लागोड़ी। दीठो मैं केरे, मैं आहे दो गाँव केरे घर जाए रोटी मांगो। जेड़े घर आयो वो जाए, अबो घरे लुगाई टाबर बैठा। पूछ्यो लुगाई टाबर, कयो गाँव के मारो गाँव फलाणो है, नाहेट फरां। भूख लागी, रोटी खावणी। तो घर वालो कहे, भाई रोटी घणी जिमा, आटा बिहालियो, पाणी पायो, रोटी कर दी ने हाक रोटी खाती ही ना। जेड़े उर घर रो धणी आयो। कोनो हाग्यो, मतीरो खावतो जको। ये दीठो आदमी ओळख्यो भी हागे। ये ओळख्यो के आदमी हागे, म्याल खेत में आयो तो मैं ये धूड़ नोखी थी। आज हूँ ये घरे आयो जीरो, मैं ठोकी टाल छोड़्यो कोनी। हाँ, पर धूड़ छुट्टी बैठो होड़ो होड़ो है। अब वो धणी इन बतलायो, ये तो मैं लुगाई टाबरो कर जाए ना करन ढूको। घरे मेहमान आया था, ध्यान पड़े कोनी के, हाक रोटी खाद दी नी। चोपड़ा तो कोनी करी। और यां करे महीना घी री भरणी, शक्कर वालो डब्बो ले आयो। राखी थाली में रोटी, दो बेग नोखी शक्कर, माथे नोखी नयो घी, थाली भरी हेठी शक्कर। वो कह्यो करे की मोटी शक्कर के, हूँ कहे शुगर है म्याले, मना कीनो डॉक्टर, हूँ खाऊँ कोनी। अब आई बुकान ढूको मत ना, मन ना की दवा वर नोखणे रुके नहीं जाना कह्यो ये। के मैं थारी धूड़ भी खादी के, तू मारी शक्कर ही को खावे।